क्या बात है चंपा? अरे बहुत परेशान दिखाई दे रहे हो, क्या बात है यार? बिहारी बाबू। हाँ? कल हमन माता रानी के मंदिर में मिले बर गे रहेन ना। ये बात तो सच है। त तोला अउ मोला मोर भौजी देख डरिस यार। तो यार चंपा, और इसमें डरने वाली कौन सी बात है? अरे एक न एक दिन तुम्हारे भैया भाभी को पता चलना था, अभी चल गए, इसमें डरने वाली कौन सी बात है यार? अरे यार, डरने वाली कौन सी बात है, डरने वाली कौन सी बात है? अगर ये बात कोई भौजी या भैया ल बता दिही ना, मोर हाथ धर के सीधा मोर ससुराल भेज दिही यार। अउ मैं तोर बगैर एक पल भी दूर नहीं होना चाहूँ बिहारी बाबू। ए चंपा रानी, अरे डरना एक इबादत है, इबादत एक मोहब्बत है चंपा, और मोहब्बत ही प्यार है यार। और प्यार किया तो डरना क्या? सही बात है चंपा, यार प्यार भी करते हो, डरते हो, अच्छी बात नहीं है। मतलब तुम्हें ही डर है ना कि अगर तुम्हारे भाभी तुम्हारे भैया को बतला देंगे तो तुम्हें वहां पहुंचा देंगे, यही डर है ना? हाँ बिहारी बाबू। मतलब हमारे रास्ते का कांटा तुम्हारे भाभी यही समझ रही हो ना? अभी तो हमारे बीच में जो रास्ता कांटा है, वो भौजीच हरे यार। सरकार। क्या बात है मुनीम? ये कौन से कांटा के बात करथे? तुम इसे कौन से कांटा समझ रहे हो रे? कोकई कांटा। अरे मुनीमवा, ए वाला कांटा नहीं है रे, ये बड़ा वाला कांटा है जो कि चंपा मेरे बीच में आ रहा है। ठीक है चंपा, अगर तुम्हारे भाभी हमारे रास्ते का कांटा है तो तुम्हारे भाभी को हमारे रास्ते से अलग होना पड़ेगा यार। वो कैसे बिहारी बाबू? अच्छा एक बात बताओ चंपा। काला? इस समय तुम्हारे घर में कौन कौन है? इस समय तो बड़े भैया छोटे भाई मिले बर रायपुर गे हे। हाँ बिहारी बाबू, हाँ। अभी घर में सिर्फ एक झन मोर भौजीच हावे। बस, अब बिहारी बाबू सब समझ गया। अब हमारे रास्ते का कांटा आसानी से साफ हो जाएगा। चंपा, मैं तुमसे वादा करता हूं यार कि मैं तुम्हें बीच मझधार में नहीं छोड़ूंगा। जो तुम्हारा दीवाना वादा करता है ना, उसे पूरा करके ही दम लेता है। तो देर मत लगाओ, जल्दी से तुम्हारे घर चलते हैं। बिहारी बाबू। ये चंपा। हाँ? अउ ते कहीं मोर सरकार ला दीवाना बना के त नहीं छोड़ देबे? नहीं मुनीम सत्तू, मैं तोर सरकार से ना सच्चा प्रेम करे हूँ, ओला कभू नहीं छोड़ों। ऐसे? हाँ। ये चंपा। हाँ मुनीम सत्तू। दीवाना बना के दीवाना बना के, दीवाना बना के एला छोड़ देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो। दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के एला छोड़ देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो, बीच नदिया म डोंगा ल बोर देबे का वो। ए बिहारी बाबू, ये हरे मोर भैया भौजी के घर। यही तुम्हारा घर है चंपा? हाँ बिहारी बाबू। तो ठीक है, अरे दिमाग तो मुझे लगाना होगा, इसलिए अब तुम दोनों एक काम करो। का काम? तुम दोनों घर से बाहर रहो और मैं घर के अंदर जाता हूँ। मतलब जो भी काम है वो घर के अंदर। सही बात। ठीक है बिहारी बाबू, मैं समझ गया हूँ। ए मुनीम सत्तू। का हे? एती आ। बता। बाड़ी तीर जा। जाम ला टोर टोर के खा। और नहीं तो खाए पी बर तो घा गया हस। अउ का हे ता? वैसे थोड़ी कहत हों। का? बाड़ी तरफ से आही ना। हाँ। त ते मोला इशारा कर देबे। मैं तोर सरकार ले इशारा कर दूँ। माने चौकीदारी। आप समझे ना? ठीक है बिहारी बाबू, अउ कोई भी आही सामने से ना, तो मैं फट से इशारा कर दूँ। अरे मैं तुम्हारा इशारा वहीं से समझ जाऊंगा यार। ठीक है, तुम दोनों की बातें हो गए ना, अब तुम दोनों अपने अपने काम पर लग जाओ, मैं अपने काम पर लग जाता हूँ। बिहारी बाबू। सरकार। क्या बात है रे? अउ कहीं ये तुंहर बनाए योजना में मार तो नहीं खा जाबो? ए मुनीमवा, अरे बिहारी बाबू के साथ रहते हो, डरते भी हो रे? डरथे तेकर बनथे सरकार। अरे चुप रहो, तुम्हें जितना कहा जाता है ना उतना ही किया करो, नहीं तो रेंगत हों, रेंगत हों। जा सकते हो। अब तो मुझे अपने प्यार को पाने के लिए कुछ न कुछ तो खेल खेलना ही होगा। तो देर मत लगा बिहारी बाबू, अरे आवाज लगा यार। ए शंकर लाल, अरे शंकर लाल घर में है क्या जी? आई, कोन ए दाई? चंपक भैया के नाव लेके चिल्लात हे। अरे शंकर लाल घर में हे क्या जी? आई, ये आवाज ह तो बिहारी बाबू के हरे। जा दई, दरवाजा ल खोलहूं। अरे कोई घर में हे क्या जी? आ बिहारी बाबू, घर डहा बैठो। नहीं नहीं गौरी, मैं यही ठीक हूँ। अरे काम लेकर आया था मैं। आई, का काम लेकर आए रहे हो बिहारी बाबू, बताओ ना। काम यह है कि मैंने चंपा के शादी में जो पैसे दिए थे ना, वो आज के डेट में 1.5 लाख रुपया हो गया है। वो पैसा लेने आया था। अरे घर में कहीं रखा होगा, दे दो, मैं चला जाऊंगा। हाँ, उहीच बात ला हमर घर चंपक भैया ह गोठियात रहिस हे। बिहारी बाबू करा ले 50,000 लाने हन, ते 1.5 लाख हो गे हे। पैसा देना जरूरी हे, अइसे कहिके रायपुर गे हे पैसा लाए बर। रायपुर ले पैसा लानही, तान में भेजवा देहूं कहत हे। मतलब पैसा नहीं ना, चलो कोई बात नहीं। और तुम्हारे घर में सोना चांदी जो भी होगा, अरे जितना मेरा मुद्दल बनता है वही दे दो। घर में जतका सोना चांदी रिहिस हे, अउ मैं पहिरे रहेंव, तेमन ला बेच के अपन देवर के नौकरी लगाए हन। घर में पैसा कौड़ी सोना चांदी कहींच नहीं हे बिहारी बाबू। मतलब तुम्हारे घर में मुझे देने के लिए कुछ भी नहीं है? कहींच नहीं हे बिहारी बाबू। चलो कोई बात नहीं गौरी, लेकिन एक उपाय मैं तुम्हें बतला सकता हूँ। आई, का उपाय बिहारी बाबू, बताओ ना। अगर तुम लोग मेरा नहीं, नहीं, बिहारी बाबू, नी देन कहिके नी कहा। देबो, चंपक भैया ह रायपुर ले पैसा ल लानही, तहन में भेजवा देहूं कहत। ए गौरी, अरे पहले बात को समझो, उसके बाद उस बात को तौलो। मेरे कहने का मतलब यह है गौरी, अगर तुम लोग मेरा 1.5 लाख रुपए नहीं देना चाहते हो ना, तो एक बार हमारी, अरे, बाहों में ताककर देख लो। ए बिहारी बाबू, ते होश में तो हस, का बोलत हस? बने बने गोठियाव बिहारी बाबू, 1 घंटा बैठे या 10 घंटा बैठ सकथो। अगर गलत बात गोठियाव बिहारी बाबू, घर के दरवाजा खुला हे, चल। हे गौरी, अरे इतनी नाराजगी अच्छी बात नहीं है। मैं चाहूं बिहारी बाबू तो 1.5 लाख रुपए दान ऐसे ही कर दूंगा, और अगर तुम चाहोगी तो मैं तुम्हें 5 लाख रुपए और दे दूंगा। और गौरी, तू का झोपड़पट्टी में रहती है, ऐसे भी तुम्हारे पति को अरे काम काज आता नहीं, अरे गलियों में ऐसे घूमता रहता है, मुफ्त की रोटियां ढूंढता है। अरे मेरे यहाँ जाएगी और राजरानी बनकर राज करेगी। एक बार सोच ले गौरी, अरे सोच ले। मुबारक रहे ताजमहल तुमन ला बिहारी बाबू, येला तुमन झोपड़पट्टी कथो, ये झोपड़पट्टी नहीं बिहारी बाबू, मोर लिए तो ये स्वर्ग से सुंदर हे बिहारी बाबू। और रहा सवाल मोर पति के, मोर पति जैसे भी हे, मोर लिए भगवान के समान हे बिहारी बाबू। लेकिन गौरी, अरे बिहारी बाबू जो चीज, अरे पसंद आ जाता है, उसे बिहारी बाबू छल से, बल से, फिर सीनाजोरी से हासिल कर लेता है। आज तू ना भी कहेगी, अरे फिर भी, अरे तुझे मेरी बाहों में आने से कोई नहीं रोक सकता। नहीं बिहारी बाबू। अरे एक बार हमारे बाहों में, अरे बचाओ, चंपक भैया। अरे आ जा रे। नहीं बिहारी बाबू। अरे, अरे, अरे। ये चंपा। हाँ भैया। ते कइसे घर के बाहर में खड़े हस? तब कति करूँ तक? अरे घर डहर रहतिस नहीं वो। वाह भैया, मैं जब से नहा के आंव ना, तब से दरवाजा ल खटखटात हंव। भौजी, दरवाजा ल खोल ना या। भौजी, दरवाजा ल खोल ना या। जब दरवाजा ल नहीं खुलिस ना, त कपड़ा ल सुखोय बर बाड़ी तरफ गेंव भैया। त ओ तरफ का दिखथे जानथस गा? काला दिखे? ओ तरफ ना, ओ बिहारी बाबू के ओ मुनीम सत्ता हे भैया। मुनीम हो। वाह रे मुनीम। अउ जहाँ मुनीम रथे, वहाँ बिहारी बाबू के रहना तय हे। मोला अतना समझ आ गे भैया, अगर भौजी हा तोर गैर हाजिरी में बिहारी बाबू ला बला के कहीं रंगरेली मनात होही अउ मैं ओकर बीच में चल दूं, त दोनों कहीं मोला मिल के मार दिही, मैं डर्रा गेंव भाई। तोला डरे के कोई बात नहीं हे। अरे घर में तोर बड़े भाई आ गे हे, अइसे घर में का होथे का नहीं होथे, मैं खुद घर में जाके पता लगा। जा ना भैया, जा ना, देख ना गा, मोला बड़ जोर से डर लागत भैया। अरे कोई बात नहीं हे भाई, एक काम कर, घर के दरवाजा में ते अउ घर के अंदर मैं जात हूँ। ले जा भैया, जा। अरे यार। आज तुमन सही समय में आके मोर इज्जत ला बचा ले चंपक भैया, निकलना जाने पापी मोर साथ का करतिस रे, का करतिस चंपक भैया। अरे दुष्टिन, अरे वाह रे पापिन, वाह रे चरित्र। चंपक भैया। अरे मोला रायपुर शहर जान दे। अब तैं पराए पुरुष ला बुला के रंगरेली मनात हस रे। नहीं चंपक भैया, चंपक भैया। भैया, ये का करत हस तें हा? ये मोर सामने में भौजी ला मत मारना भैया। तें मोर सामने में भौजी ला मत मारना भाई। तें मोर सामने में भौजी ला मार डाल। अंत कपट मुख चाकरी, बातों से लवली। हीरा सहित मिलना, भीतर पाकी। अरे देख रे पापिन देख, मोर बहिनी चंपा तोला कतिक मया करथे। अब तैं मोर बहिनी ला पराए समझ गे हस। नहीं चंपक भैया, नहीं चंपक भैया। ओतका दिन ले तुमन मोर हर बात के विश्वास करत रहे चंपक भैया। आज तुमन ला का होगे चंपक भैया? मैं ऐसे कोई गलत काम नहीं करे हों चंपक भैया। मैं तोर पाँव परत हों चंपक। अरे दूसरा के बात ला बताए हुए बात तक में नहीं पतियाते हो। पर मैं तो खुद अपन आँखी में देखत हों। का अपन आँखी में देख के अपन आँखी में डोमा बांध ले हों। वाह रे नारी सिनारी, अरे परपति से करे पे एक छोड़े 10 गिने, ये एक। उठ, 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 उठ। नहीं चंपक भैया। दरवाजा। तहीं गोसैया, तहीं गोसैया, तहीं जीवन के आधार। तोरी अंगना ला छोड़ के मालिका, जाहूं मैं कहाँ। मैं कहाँ जाहूं चंपक भैया? ये दुनिया में मोर कोन हे जेकर कर जाहूं चंपक भैया? बचपन में मोर दाई ददा तो माटी में मिल गे चंपक भैया। तोला जतका मारना हे ओतका मार ले चंपक भैया, पर तैं मोला ये घर ले मत निकाल चंपक। अच्छा, अरे ओकरे घर में जा रे पापिन, जेला तैं बुलाए रे। अरे नारी तो वही होथे, उत्तम के जस मन माही, सपने हो आन पुरुष जग नाही। अरे माता तो वही आय, जो सपना भी पराए पुरुष ला देखे रे पापिन, पर तैं हा, अरे मोर गैरहाजिर में पराए पुरुष हे। ए चंपा। हाँ भैया। का देखथस? ये पापिन के सूरत ये घर में नहीं होना चाहिए। एला मार पीट के घसीट के बाहर, एला निकाल। अउ कान खोल कर सुन, मोर आत में बिल्कुल एकर सूरत ये घर में नहीं होना चाहिए। अगर एकर सूरत मोला मिले, तो मैं तोला मार डालहूं। अगर घसीट के बाहर निकाल। भौजी। ओ ये भौजी! काय चंपा, काय बेटी? तोला भैया का किहिस, सुनाई नहीं दिस का? सुनेंव चंपा, सुनेंव बेटी। भले तोर भैया कहि दिस त कहि दिस चंपा, मोला ये घर ले मत निकाल बेटी, मैं तोर पाँव परत हँव चंपा। भाई, त मैं हा तोला कहाँ निकालत हँव या? तोला तो भैया आ जाए बर किहिस हे। त घर के दरवाजा खुला हे, जा ना। नारी नहीं है सपना, नारी नहीं है कहानी, नारी की गोद में पलती है केकर करा जाहूं बेटी? तहूं तो एक औरत हस चंपा, औरत के दुख ला औरत समझथे कथे बेटी। ते मोर दुख ला समझ जा चंपा, मैं तोर पाँव परत हंव। का केस भौजी? एक बार अउ बोल तो। का के? औरत? अब तोला औरत के दुख समझ में आवत हे? ओ दिन कहाँ गे तोर औरत के दुख? जे दिन भैया मोर बर रिश्ता तय करे बर। ओ दिन पूछे? क्यों बिगड़ा रे? बिगड़ा रे नसीबा, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले, ऊपर वाले। आज मोर कोख में बाल बच्चा नहीं हे कहिके बेटी, मैं तुमन ला अपन ननद देवर नहीं चंपा, बाकी बेटी बेटा समझ के पोसे पाले चंपा। त का इही दिन ला देखाय बर? अगर ये दुनिया में एक ले दू करे में गलत होथे बेटी, त मैं गलत करे हंव चंपा। जब ते छोटे से रहस बेटी, खोर गली में गिरा पड़ जास, तबे महतारी ला तोला सुरता हे चंपा। आज मोर से का गलती होगे तेकर सजा देथस बेटी? ये तोर महतारी ह अपन पसिया ला पी के तोला सीता ला खवाइस चंपा, अपन कच्चा में सूत के तोला सुक्खा में सुताइस बेटी। आज अइसे का चीज के गलती होगे जेकर सजा देथस बेटी? आज मैं तोर नजर से गिर गेंव चंपा। असने म रोए रहितेंव भौजी, अउ असने महूं हा गिड़गिड़ा। अब बता रहे था अपन दिल के हाल ला। हैं? भौजी, मैं दूसरे से मया करथंव यार। जाहूं ते ओकरे घर जाहूं कहिके। लेकिन ते तो मोला पूछे भी चल रे। हैं? ते मोला का पूछबे भौजी? ते तो अपन ननद ला ए घर के गइया समझ के रखे कि जे खूंटा म बांधही, ओ खूंटा म कहिके, जे भेजहूं, हाँ? अउ मुर्दा रेंगा, उठ। किस्मत की आंधी ऐसी चली, कश्ती का किनारा छूट गया। एक सहारा तू ही तो था, वो भी सहारा टूट गया। अगर ये घर में मोर बर दाना पानी सिरा गे होही बेटी, जेला तुमन खा के कोटना में फेंकत हो चंपा, उही पानी पसिया ल पी के मैं जिंदगी बिता लेहूं चंपा। पर ते मोला ये घर ले मत निकाल, मैं तोर पाँव। त ते हा ए घर ले नइ निकलों कथस। त का मोला निकाल खोजत हस? ते सोच बाहर निकलथस कि नइ निकलथस बता, नइ तो नइ बच सकों। जाहूं चंपा, जाहूं बेटी, पर एक ठन बात कहि के जाहूं चंपा। का बात हे, जल्दी बोल, ए घर से निकल जाते हैं। जब भी वो मोर बेटा मन्नू लाल रायपुर ले आही चंपा, ते ओला अतकी बता देबे बेटी कि ये तोर भौजी ये दुनिया में नहीं हे। कतना आनंद आथे भौजी, तेला मैं हर जानहूँ यार। अरे मोर भैया, का बात करथस भौजी? उठ, उठ। ते मोर भैया, का बात करथस? जब ए घर में ते नी रबे ना, तब भैया खुद समझ जही कि भौजी हा ए दुनिया में। अब ते मोर का निकाला खोज से भौजी, ओकर ले पहिली तोला निकाले बर ए सारी सदरस के चाला में चले हँव मैं हा। भारी अरे, ए घर मोला स्वर्ग जइसे लगथे। भारी अरे, ए घर मोला मंदिर। बाहर ए स्वर्ग मंदिर पुजारा। उठ, उठ। पकड़ ला, पकड़। अउ जा, गांव गांव गली गली चिल्ला कि मैं हा बिहारी बाबू सन मुंह काला करे हँव, तेकर सेती चंपा के भैया ए घर ले मोला निकाल के गे। अउ खटिया रेंगवा रे दूसरी। आज सुहाग है दिवस, मेरी ममता निर्माए। भगवान बना पत्थर क्यों, कि उनको दया ना आए। जाऊं कहाँ, पुकारूं किसको, कौन मेरा आधार? किसी का प्यार न छूटे, किसी के घर द्वार न टूटे, किसी का प्यार न छूटे, किसी के घर द्वार न टूटे। हे माँ, आज अइसे मोर पूजा पाठ में का चीज के कमी रहिस माँ, जे मैं बचपन से लेकर आज तक परीक्षा ले बर नहीं छोड़े माँ। तहूँ तो एक नारी के रूप हस माँ, एक अबला नारी ऊपर अतका अत्याचार होत हे। अउ ते पत्थर बन के बइठ के देखत हस माँ। अगर ते अइसने पत्थर बन के बइठ के देखत रहिबे माँ, त दुनिया वाला मन के विश्वास टूट जाही माँ। हे माँ, आज अइसे कोन से नक्षत्र में मैं जनम धरे रहेंव माँ? पैदा होते ही मोर महतारी ला अपन पास में बुला ले माँ। 15 साल के बाद मोर बाबूजी ला अपन पास में बुला ले माँ। शादी होके ये घर में आए 18 साल के बाद, आज ये घर में सुंदर खाऊ कमाऊ के रहे, आज ये घर ले मोर निकारा होगे माँ। दाई वो, आज ते कहाँ हवे दाई? आज अगर ते जियत रहते दाई, ते अपन बेटी के दुख ला देखे बर नहीं सकते दाई। अगर ते मोर बर कोई पास में भाई बहिनी छोड़े रहते दाई, त वही भाई बहिनी करा जाके मैं अपन जिंदगी बिता लेतेंव। आज ये तोर बेटी तोर अब्बड़ सुरता करत हे दाई। आज ये तोर बेटी तोला रो रो के बुलात हे दाई।